ले बेटा, खेल ले भाई, मेरा आयुष तो मुंह बना ले भाई इसने। लो माँ जी, पानी पी लो। पानी पी लूं? पानी पी लिया। ले बेटा, धर दे। मेरे तो ये है पोता पोती, ये करेंगे किमे करेंगे तो बहुआं का तो आग लगा दे। दोनों कामचोर सै, बालकां ना नवावे ना धुआवे, नू कोन देखे घाम रे। तेरी मम्मी ने कोन काढ़ा के कोट? मैं कोन काढ़ा, ले मैं काढ़ूंगी। उरे बैठ जा बेटा खाट पे। मेरे तो पोती बहुत स्याणी सै। अर देख छोटा भाई अपना बड़ा हो जाएगा, दोनों भाण भाई स्कूल में जाया करिए, वे कोन तैयार करे दोनों की दोनों। उनका तो फोन देखण की लागी रहे, नू कोन छोरी के बाल कटवा दूं, देख कितने बड़े बड़े हो रहे। मैं कटवा के ल्याऊंगी, आज मेरी गैल चालिए, अच्छा? उरे बैठी। आए छोरी, काम कर लिया स्कूल का? कर लूंगी बुआ। कद करेगी? खड़ी हो, भीतर जा, तेरी मम्मी बोलण लाग रही। क्यों, इस तरह क्यों बोले छोरी ने? तो पढ़ना कोनी इसने? पढ़ लेगी, बालक सै, थोड़ी देर घाम में बैठी है, इसकी जर्सी कोन काढ़ी गई थारे पे? तो थम के करो थे बैठे? काढ़ दें थम तो बैठे हो। प्लाट में देखे हो, भैंस घाम में बंध रही। बांध दे जाके। बालकां का बांध दे। छोड़ दे, माफ खिला जाके भैंस ने बांध दे। मैं तो कोनी हो। मैं तो बालकां ने खिला लूंगी। बालकां के बहाने लिए बैठी रहे है। तो काम करूंगी। काम का फोन लगाया जा थारे पे। हाँ, थारा काम करूंगी मैं, दोनों का। नौकर लाग रही थारी। थारे बाप बांदी लेखा हो रे कादी। बालकां नवावे कोनी, धुआवे कोनी, आवे सै उरे कानून लगाण खातर। मम्मी, के हो गया? उठे बैठी थी, स्कूल का काम कोनी करना इसने। कित बैठी थी? आपकी दादी धोरै बैठी थी। आए, के करे थी? काम करूंगी। के काम करे थी तू? स्कूल का। स्कूल का काम करने खातर तो उड़े तू बैठ भी ले रही थी, स्कूल का काम करे, झूठ बोलने लाग रही। ते या आपकी माँ बरगी होगी, उड़े बैठ बैठ के। तो उसके धोरै बैठेगी तो उससे बरगी होगी ना, उसने किमे काम सै कोनी। छोरे ने लेण गई, नुहाणा था, बोली थम तो नुहाओ ना धुआओ ना। देख, और छोरा इसका मुंह देख गरीब किस तरह हो रही है। तू झूठ बोलना भी सीखगी के? जा, काम कर स्कूल का। झूठ बोलना भी सीखगी तू माँ जी धोरै रह के? मैं झूठ ना बोलती, माँ जी अच्छी है। अच्छा, माँ जी अच्छी है। धोरै बिठाई राखै, बत्ते लगाई जा, तन्नै नू तो ना कह, माँ जी पढ़ ले जाके। माँ जी मेरे तो अच्छी अच्छी बात सिखाया करे। अच्छा, ये कहेगी माँ जी तने इन्हें लप्पो से, जाके पढ़ ले जा, आगे न हो ले, बैग ठा लिया कर। इस तो दे दे चीज खाण के रुपये, नू कर दूंगी, नू कर दूंगी, वे बालकां ने सिर पर चढ़ाए रखा, आगे जाके अपने भैंसां ने बांध आई थी, कोन बांध गई? कोनी बांध के आई, मैं तो कही थी, मैं खड़ी होकर बांध दिया हो। फिर के बोली? बोली, मैं तो छोरे ने लिए बैठी हूँ, थमने तो किमे काम या ने काम ते टलती है, इन बालकां के गेली लागी रहे। बेबे, मन्ने तो कई दिन हो गए देखते देखते, मानती तो कोनी, बालकां लिए बैठी रहे सारा दिन, काम का हाथ ए कोन लगांदी। और घणी सिर पर धरण की जरूरत नहीं है, प्याज रोटी साग पात देने की कोई जरूरत नहीं है इसते। बता दी मन्ने तेरे ते। अरे छोरे ने लेण जाऊं थी, उसने हाथ में तो खोस लिया, दिया ही कोनी उसने मेरे ते। हाथ में जिब खोसो ना, काम करना कोन पड़े। और मन्ने तो देख लिए ढंग, इसका किमे न किमे इलाज बिठाणा पड़ेगा, या नू मानना कोनी। ये दोनों भाई तो लिकड़ जा बाहर, नहीं इसका गैल तो इलाज करना पड़ेगा, करेगा आपां ने। या क्यों नू तो उनका आगे तो लागी, एक आ जाएगा, लपोसे लगाई जागी बैठी बैठी। तो लगा कान कोन तो लपोसे लगाओगी, बालकां ने बिगाड़न लाग रही, 10 रुपए दे जा चीज लिया नू कर ले, बालक बिगड़ा है ना आदत आते। आपां ने इसकी कार्रवाई बिठानी पड़ेगी, बिठानी ही पड़ेगी, नू मानना क्यों उनका आगे तो आपां अच्छी रवांगे और इसने फिर गैल तो देखांगे, या नू कोन मानना। ये आप बुरी आपां नू भी बनाओगी, नू भी आपां बनना है। वो तो साए बनाओगी के, वो तो इन बनाए राखी। हाँ। इस तो अच्छी सच्चे बन के दिखा दिया। अरे इसने मैं देखूंगी आज। बड़ जैसा भीतर काम कर। माँ जी, आप ना ठाओ। तू उठा दे के, तू एक काम कर बेटा, नलकी तो मैं कट्ठी कर दूंगी। तेरी मम्मी क्या करा है? मम्मी सोगी के फोन देखे है? मम्मी फोन देखे है। उनका तो फोन की लागी रहोगी, गिलास ठा के धर देवे, कोनी करा बेटा काम। और मैं सिखाऊंगी तन्ने भी काम करना ना, उन वर्गी हो जाएगी तू। बड़ जैसा दोनों की दोनों। हाँ। हाँ। के करण लाग रही थी तू? नलकी कट्ठी करी रे तो करे कोनी काम। और तू भी उन वर्गा हो गया, तन बालक कोन संभाले जा, कै दिन हो गए छोड़। कोन भेजी छोरी आज या? तो छुट्टी है, कड़े पढ़ रहा था। आँख खुला कोनी खुला? चाचा, मैं एक बात बताऊं, माँ जी तने कुछ कुछ गोबर गिरवाया करे। कौन? तेरी मम्मी? हाँ। तने मेरे तो बताई कोन बेटा पहले बात या। बता दे सारी बात, के कहा तेरी आंटी और तेरी मम्मी? और क्या कहा है? मम्मी, बता। मम्मी नू कहा करे, तेरी माँ जी गंदी है। अच्छा। देख ले, ये सिखावा बालकां ने वे। और के आंटी के कहा करे? आंटी, माँ जी तन्नू कहा करे, गोबर गेरिया। देख्या, इतना तो बेरा पट जाएगा थारी लुगाई किसी से। पढ़ने की उम्र सरी ने वो चीज सिखा, बोल। ये सिखावा है। बिगाड़ेगी छोरी ने और किम्मे कोनी। और तू भी ध्यान कोन देवे। तो माँ, मैं के ध्यान दूँ? तो नौकरी करूँ, मैं घर का ध्यान दूँ। हम तो दोनों नौकरी करे जाओ, ये दोनों सांडनी सिर पे चढ़ती जा है। या भी स्याणी है, देख, सारी बात समझाया। समझा तो गी है। अर कै दिन हो गए, मैं बाल कटवा ल्यो, बाल कटवा ल्यो, कद कही थी मैं बाल कटवा के, मैं गई जब दुकान बंद पाई है। ना तो छोरा नवाया, ना छोरी नवाई, दोनुआं ने। आज छुट्टी थी, आज तो नवा सके थी वे गरम पानी करके इन्ने। ना, आज मैं देखूंगा, मैं करूंगा बात। सवेरे लागी थी या करण खातर, नहाऊंगी, नहाऊंगी। नू ही करया था के ब्याह मन्ने, अक मेरी माँ ने दुखी राखेंगे, घर में कलेश राखेंगे। माँ ने तो दुखी राख ले, राख ले, आपके जामे बालकां कानी तो देख ले, एक छुट्टी का दिन सै। बस आप नहा धो के मेकअप कर कर खड़ी हो जाए, फोन देखण लाग जा सै। इब या छोरी नू कहती फोन देखा थी। थोड़ी घणी शर्म ले सै, खुद ही बेरा कोन बालकां ने और बिगाड़न लाग रही है। बता, तेरी मम्मी क्या करे थी ये? मम्मी फोन देखा थी। और आंटी? मम्मी, आंटी रोटी बनाओ थी के? आंटी रोटी बनाओ थी। हाँ, जागी होगी मन में बनाण की, ना किसे रोटी बनावा सै वा। ताले पाड़ दी घर में। रोटी की बाट नू देखा सै, अक माँ बना के दे दे तो हम खा ल्यां। मेरे पर तो भाई बना कोनी रोटी। ते बालकां ने राख ल्यूंगी, इतना कर सकूं हूँ, थोड़ा बहुत बाहर का कर द्यूं, साग सब्जी ल्या द्यूं, मेरे पर रोटी कोनी बना तो। ना, मैं बात करूंगा, आज नू ही ब्याह करया था मन्ने, घर में भाई काम कोनी करेंगे यार, पूजा करूंगा उनके। हम तो दोनों देखो कोनी, के कर रही है, के ना कर रही है, दोनों की दोनों। तन्ने भी माँ मैं ही दिखूं, मैं गलत छूं ना, नौकरी करूं, मैं ना समझाऊं तो। तो नौकरी कोनी कर, सांझ ना, सांझ निकल जाऊं बखत। आके पूछे तो आपका बालकां का रंग ढंग तो देख ले, क्या हाल हो थारे बालकां का, बालकां ने तो संभालो। मन्ने बात करनी पड़ेगी। ये बालक मन्ने पालने पड़ेंगे, उनका भरोसा बालक भी कोनी पाला ये। जा लिया, बस मन्ने देख लिया ढंग। समझा ले, शकील ने बता दे, जो मान जाए तो किसे बल। अब बेटा, उनकी बात ना मान्या कर किम्मे भी, अच्छा, मैं कहूँ ना वो करया कर काम तू, वे तो नुए कहे जागी। ठीक रहा, बना ली के रोटी? हाँ, रोटी तो बना ली। अब बालकां ते के सिखाण रहे तुम गलत? बालकां ते? हाँ। की गलत सिखा? वो बोली बड़ी मम्मी मेरी नू बोली, रोटी बनवाओ है, गोबर गिरवाओ है। क्यां का गोबर गिरवाओ, के कहो हो थम? मेरी समझ में कोनी आ रही, के कहना चाहो हो? अच्छा, घणी स्याणी बननी, रहने दे। ये तीन दो पाँच है ना, अपना घर ने करी, आड़ा कोन चालना। आराम तै सेवा पानी कर लो माँ की। कि मैं बालक है वा, उसकी बात तो तुमने विश्वास कर लिया, हैं? तो बालक ने उसने के ज्ञान इस तीन चीजां का, भाई माँ की बुराई होने लगी, उसने कोनी मेरा सारा ज्ञान सै बालक ने, बालक कोनी वा, सारी समझ आ वा, थम के कहो, के ना कहो हो। ठीक सै। ठीक सै। घणी स्याणपत में पां टेकने की जरूरत कोनी है। सेवा करोगे तो किमे ले रहोगे, समझ गई? मन्ने मेरा काम और रोटी घाल के दिया माँ ने बोल बाली। घालण दे, जिन सिर के ऊपर खड़े हो गए तड़के। सिर के ऊपर भी मैं खड़ा हो गया। तो खड़े हो तो खड़े ऐसे काम करो, जिसमें अपना रोटी दिया के बोल बाली। रोटी दिया। दे दूं पलोथ में तन्ने भी, तेरी माँ ने भी। वाकई देवा फोन चलाओ, उस पे बताऊं घाल दूं रोटी। नू किस तरह बैठे हो, जाओ उससे रोटी दियो। किस तरह? सासू जी से रोटी दियो। तो तेरा के हो गया? मेरा हो रहा दिमाग खराब। और के बात होगी बे? देवर ने। होवे के था, दिमाग खराब इसा करके धर दिया। बस रोटी बना के हटी थी, मैं उसने घाल के दिया, स्लैब साफ करूँ थी। बोले मानसी नू कहती, माँ पे थम गोबर गिरवाओ, थम नू करो। की करवा दी हमने? हाँ, मानसी ने बताई सारी बात। भाई, ये भी काम करण लागी के? उसका धोरै रहेगी तो ये काम करेगी। तीन मान छोरी है और ये भी आड़े टेढ़े करण लागी वहाँ। और आगे आगे कलेश कोनी माचेगा। ठीक सै, मैं रोटी दे के आऊँ, मैं जो आज मैं सब्जी के लिए आऊँ। देख। रोटी का। निकाल लूँ। आप ले खाइए कौन सा इसमें। सै तो सब्जी, पर आज सब्जी कोन सी, इसके लक्षण देख कर। मैं एक दो प्याज अर हरी मिर्च दे दियो और खा लेगी अपना आप। सुक्के में गुड़ के मारेंगे, जिब ज्ञान होगा ही ना। आए कड़ै बड़ गई, आज रोटी राटी कोन ले आओ के? ले आई रे। आ, ये रोटी है? ये कोनी, पहली बात तो उरे बैठ, उरे बैठ, सोफा बना कर ले। तन्ने कोई याद कर दी, उन्हें सिखाई पकड़, आई मिलेंगे तन्ने रोटी। आज तक कदी सिखाई है कोन थी। तो ये खानी पड़ेंगी, आज लग ना खाई तो। तन्ने काट तो दे और। छोल के और गुड़ के मार मार के खा ले। लासी तो ले दे और थोड़ी सी। भैंस बांध गई थी, उसने क्या बोली, बांध दे आए, क्यों हाथ टूट रहे तेरे? तो मैं बालकां ने खिला लूंगी, डांगरां। हाँ, बस यो ही तो बहाना पा रहे, एक बालकां का तने। थोड़ा सा नून दे दे, मिर्च का लगा खा लूंगी। और है नून नान और खा ली चुप चाली, ठीक है? नहीं, नहीं खोस ले जाएंगी, इन ते भी जागी। उन्हें किस का होती? किसने? देवर ने और किसने? मन्ने तो किम्मे भी कोनी सिखाया। अच्छा, और फिर मानसी की ने के कहो थी? के कही थी मानसी तो किम्मे कोनी कही मन्ने तो। और आपका चाचा को बताई कोन्या। अक माँ जी पे नू काम कराओ, माँ जी पे नू करे के तने काम बिन करे तने गाथा गा दी। हैं? जो का करो का होगी ना, बालक सुनेगा वो तो कहवेगा, ठीक सै मेरे करम माँ जी प्याज रोटी लिखी थी और मैं तो खा लूंगी। हैं, फिर मैं मेरे घर में खड़ा ना करवाना ठीक सै, आराम से खा ले। आराम से, सुख शांति से रह लियो। और जे कल कोए सा तीन पांच करी है। मैं हाथ जोड़ूं, किलकी ना मारो, मैं प्याज रोटी तै सबर कर लूंगी। आज नहीं, मेरी बात सुन ले, कोए सा आगे सांस ना काढ दिए, अक मेरे गेली नू करे है। ध्यान रख लिए अपने, सोनी डाल। सांस कोन काढूं, फिर बालकां ने किमे कहोगी ना, तो मैं बर्दाश्त नहीं करूंगी। छोरी ने मैं किमे कहण कोन दूं, मैं प्याज रोटी छोरी की ना कहा। ठीक है, अब छोरी की तै सिखाओ ना, जब छोरी कह है। मैं छोरी ने किमे कोन सिखांदी, छोरी देखन वाए बोले सै। हाँ, बुलवांदी होगी धोरै बैठ के, नु कोई ना बोले वा, ओड़े सी के जाणे वा। ठीक सै, ये रोटी खाण देगी, कोन खाण दे? खा ले, अर ने कैंपर का हाथ ना लगा दिए, बंटम पाणी उसमें तै पी लिए। हे भगवान, हे भगवान। टीकड़े क्यूकर खाऊं? कदे से माँ का जाम का कोनी खाए थे, बहुआं का राज में देखिए। अर बेटे सैं दोनों। पापा नै आण दे, सारी बात बताऊंगी। प्याज रोटी दिया करे, माँ नै लासी दूध तो कोन दे, सूखी रोटी देवे, माँ जी तै सारा काम करवावे। मैं देखे हूँ माँ जी तै लासी। आज मैं दूंगी माँ जी तै। मेरा हाथ तो जावे कोनी, मेरा हाथ तो कोन जा, माँ जी तै सब्जी रोटी देखे हूँ। माँ जी, सब्जी रोटी ले लो। तू क्या खातर लाई बेटा? ये मैं प्याज तै खा लूंगी। तन्ने के बेरा मैं प्याज तै रोटी खाऊं हूँ? हैं? देख ली थी। तन देख ली, तेरी मम्मी देखेगी, तन पिटेगी। ना बेटा। ना बेटा, मैं नुए खा लूंगी धरया इसने, हैं? और बताइए ना, इब कहते पापा ने किमे ना बताइए ना, वो मन्ने पिटण लाग जाएगी तेरे गैली गैली। मैं तो नुए खा लूंगी सूखी रोटी। माँ जी, अड़े नीचे ना रखो, आप खा लो। ना बेटा, मैं रूखी खा लूंगी, रहण दे तू। ते पापा ने बता देगी तो रोले करेगी तेरी मम्मी, बताइए ना। मैं पापा को बताऊंगी सारी बात, आप अच्छे हो। अच्छे तो हूँ बेटा, फिर तेरी मम्मी मन्ने रहण तो कोन दे तेरे धोरै, रोले करण लाग गया आजकल तो। अर मन्ने बोलण भी ना देवेगी तेरे तै फिर। माँ जी आप खाओ, मैं सब्जी लुआ के। माँ जी आप दुखी रहो ना, अच्छा लागे कोनी। मेरा बेटा तो बहुत स्याणा, मेरी बेटी जिद्दे तो मैं तेरे गैल रहूं हूँ। तू ए करेगी मेरा, किमे करेगी तो रोटी तू ए देवेगी, तेरी मम्मी अर कोन देवे बेटा। और ठीक सै किमे बात हो ना बताया ना कर, अच्छा? नहीं तो अपणा गैल कलह कर देगी वे। मेरी स्याणी बेटी सै तू, हैं? तू पढ़ाई कर ले तेरी, तू मेरी चिंता ना कर, मैं आपे खा लिया करूंगी रोटी, तू भी खा लिए। तने खा ली? खा ली थी? तेरे तो दे दी थी के, रोले कोन करे? हाँ तो ठीक सै, नू कहना माँ जी ने सारी बात बताओ, नू कह मैं किमे कोन बताऊं किसे ने भी, हैं? जा तेरी पढ़ाई कर ले तू। देख, बहू तो किसी है, मेरी पोती किसी। या पोती है किमे करेगी, करेगी तो बहू बेटे तो कोनी काम के लिकड़े, जो छोरा ने बता दूंगी तो मन्ने प्याज रोटी भी कोनी, ना बताण में फायदा, अपने नहीं खा लूं। पापा आगे सारी बात बताऊंगी माँ जी की। पापा, एक बात बताओ आपने। के बात बताओगी, बता बेटा। पापा, मैं तो नू कहूँ थी, कहना खेलण जाऊं। खेल जा। आँख क्यों काढे इसका नहीं? कद काढ दिया, घणा दिखण लग गया। के बताण आई थी, बताण आई थी, तो नाक काढ के बाहर ना भेज दी। किमे कोनी, खेलण की बूझण आई थी। बताण गया अभी तक करेगी। तो खेलण की बूझण आई थी, आँख क्यों काढ थी उसका नहीं तू? वो मैं तो मानू एक दिखा तने, किते आँख काढती ने। ठीक सै, मेरी आँख, मेरी आँख इसी है, जब नुए लागे, आँख काढ दूंगी। ओहो, दादी पोते के एक दूसरी बिना दाल कोन गले। के हो गया? नहाई थी छोरी ते और तेल कोन लगाया? वा एकली प्लाट में जा रही, उसको गैल ना जा सको था, मैं नहा धो कर बैठ गई बन के महारानी। एक तो छोरी कानी आँख ना काढ्या कर, बालक सै वा, सारी समझ है वा। अरे तू सारी दिन लत्ते में लागी रहेगी के? तै करूँ हूँ, तै ना करूँ के कपड़े की? कै दिन मैं आया हूँ, रोटी पाणी की मैं ले दे, फिर मन्ने खेत में भी जाणा है, खेत का संभालूंगा। हम तो जाओ कोनी, मैं देखूंगा खेत का। ठीक सै, दे दूँ रोटी राटी। माँ भी कोन देखी, मन कर जा रही आज। माँ तो आपकी भाईली धोरै जा रही थी। भाईली? माँ की तो कोई ना भाईली। क्यों, पड़ोस में भाईली है, और की है? पहला तो को दिन जाया करती, आज माँ था, माँ ने बेरा भी था होगा, देखी कोन से ध्यान करया होगा, दिमाग से तो उतर गई होगी, चली गई। हाँ, तो किमे खाण पीण का लिया तो जा, भूख लग रही है। दिन में आया हूँ पूरी रात, नींद भी हो रही है। पानी दे। मेरी मम्मी जा रही है, आप जाओ। मेरी माँ जी के असर कोनी, आप दुखी करे जाओ। अच्छा, ये बात भी होने लगी दादी पोती के बीच में, हैं? उस दिन थारे बेटा भी सिखा दी इसने, इसते इसी इसी बात बताओ, बालक है या? आंटी, मेरी माँ जी गैल ना लड़ा करो सारा दिन। तू खड़ी हो, उरे ना, खड़ी हो। छोरी ना छेड़े। ए, छोरी, परे नै हो लो, कई दिन हो गए थमने देखते देखते, खड़ी हो तू। इन्हें छोड़ो ना, खड़ी हो, चल परे नै भीतर, अरे थम खड़ी हो, लाट कानी हो लो। बोले उरे खड़ी के तेरी आरती तारूं मैं, वा काम करण लाग रही। सारा कर ली, जिद बड़ेगी के भीतर? है ना काम हुआ। तो फिर हाथ लगा, जा, अगन जाके उसका गैल काम करवा ले। करे है ना वा काम है, इसका समझ में कोनी आवे। के चेक राखी है? खड़ी देखा है, बुआरी छोड़ दे तू, आप काढ लेगी। काढती तो मैं क्यों आंदी उरे? काढती तो मैं क्यों आंदी? छोड़ दे उरे, क्यों रे? आप काढ लेगी। गोबर घाल लेगी। इब है ना, मेरे पर काम होंदा भी कोनी, ठीक सै। मेरे पे हो है, मैं जवान सूं, थम बुड्ढी सो। घी खा ले सारा, जिब तक लुक लुक है। ना। जब कोन दिखा था ना। खांदी खांदी तो या जवान बन गया है और काम करते नहीं इसमें बुढ़ापा आ गया है। एक कह दिन 100 साल की हो गया है। खांदी तो प्याज गैल रोटी खाऊं हूँ, क्यों लकड़ी, लकड़ी का, वो गोबर, वो तो सड़ा लिया ने। तै भी क्या ठा लेगी? तू ये बता, या ठा लिया। मैं बताना कोन चाहती, मेरी गैल इसी बन रही है, मैं प्याज रोटी भी खाऊं हूँ। फिर किसने बताना चाहो है? किसने बताना चाहो है? किसने बताना चाहूँ? या तो कोई जरूरत कोनी है, किसी का सांस काढ दिया तो काम कर ले ना, ना कुंड में लगा दूं तने। घणे दिन हो गए, देख तीन मने। दस्ताने तो दे दे फिर। हैं? ये भी दस्ताने तो गोबर गेरेगी। बास आवे इसमें। बास आवा, हमने कोनी आवे। हमने कोनी आंदी। फिर नु को रोटी पो दियो, तो रोटी पोंगी तो फिर नु कहोगी बास आवे है। हाथ धो लिए। डिटॉल की साबण तै किते बास कोनी आवे। बैठ जाने, के जुलम हो रहा है। माँ जी, आप क्यों करो हो? बेटा, ये कौन गल है? के बात है, तू किमें घणी चमची ना बन रही सै के? चल घर ने, तेरे भाई, तू किमें घणी चमची हो रही की माँ की है? तू ले जिबे आगे पीछे, आगे पीछे घूमी जा है। तो समझ में कोनी आंदी के एक बार की? करण के आई है प्लाट में? इसके एक आधी लागने बाकी रह रहे बस। घर जाओ, चल। पापा तै बताऊंगी और चाचा तै बताऊंगी। ना बताओगी, तेरे ना पट मारूंगी एक आधी। या भी लेके जागी उरे। आगी पापा चाचा ते। या सिखावी ना सारे लखण। सिखावे है। सॉरी ना कि मैं ना को, मैं गोबर भी गेर दूं, रोटी पोगा दे। कद गेरेगी, तड़के गेरेगी के? काने भी गेर नहीं से। थोड़ी देर में। 1 घंटा हो गया। काम में ना सुना, और थोड़ी ना कि मैं ना खाया करो। थोड़ी मार में आगन होले तावड़ी ही। सारे करोड़े करतब है। टट जा। आगन होले दिखा। 1 घंटा हो गया, तावड़ी लिए बैठी है। पापा। हाँ बेटा। पापा, माँ जी तो है ना सारा कुछ काम करवा करे, गोबर भी। जब आप ड्यूटी पे चल जाओ ना, जब भी दुखी रखा करे। अच्छा, कौन सी रखा करे? तेरी मम्मी रखा करे या दूसरी तेरी आंटी? दोनों रखा करे। अच्छा, तेरे तो कौन बताओ था बेटा? मैं देखा करूं, मैं प्लाट में जाके देखी थी, सारी वो गोबर गिरवावे थे। गोबर गिरवाओ है वहां पे? हाँ। अच्छा, मैं आऊंगा फिर, मैं करूंगा बात उनसे। ठीक। ये तो किमें नहीं कहा है? कही थी, अब धमकाई थी और मारे थे। मारे तेरे? हाँ। इब तू उन तो बताइए ना, मैं आऊं हूँ के? ठीक। ठीक सै, मैं आ जाऊं हूँ, मैं देखूंगा उन आज। ठीक। ठीक सै, काट दे फोन, दे दे। भाई, सुना अखिल। और भाई, बढ़िया। शुक्राना हुआ तो। भाई, हम तो स्टेडियम में जावा थे, गेम होने लाग रहे हैं, हम आप भाई तो मिलने आ रहे हैं। अच्छा, वो तो बढ़िया हाल है। और राजी खुशी सब घर, हाँ? हम ही राजी हो के नहीं? भाई, अपना के, आप ही तो नौकरी करे हो, राजा अपना ड्यूटी फोड़ा। एक दिन नौकरी, नौकरी पे काम कौन चलता, घर का नहीं देखना पड़ता। ये हो गया भाई। भाई, ये भाभी सारा काम करवाओ है दादी पे। अच्छा। और के? हर तो कौन का था भाई? हमें तो भाई देखा यार भाई, सारे जांदे जांदे जमा दुखी रखा है। या तो यार कोनी उसका, माँ तो घर ना रह आराम से। भाई हो रही है यार, एकली कमाई कमाई तो काम ना चल जाएगा। घर नहीं भी देखा कर भाई, थोड़े दिन हांड भूल के। घर ने के यार, मैं तो थार थमने बताई, मेरे तो बात, मन्ने तो बात का कोन बेरा। इब तू देख लिए, हम तो देख भैया, ये बात सै, आज मैं इसे बात का फैसला करूंगा घर में जाके। देखिए भाई। माँ ने दुखी रखत के रह गया भाई घर में। सारा गोबर गाबर सारा काम करवा उससे पे बुढ़ी पे। भाई मैं इबे जाऊं। ठीक है भाई, तेरा बहुत बहुत धन्यवाद। ठीक है भाई। कितना तो भीतर तो लगा लिया यार, ये तनु का आंगन में तो लगा लिया, आप कदे महारानी लगाओ थी क्या आंगन में तो? फिर क्या करा, मेरी तो मजबूरी हो रही है, कड़ में दर्द इतना सा, कोई मुड़या जाना तुड़या जाना है, फिर भी ना आंगन 1 घंटा हो गया, पोचा कोन लग गया है के? कड़ पा धर के नू नू करन लाग, तावड़ी लगा लेने। मेरे कड़ दुखा है। फिर दुखा है तो बाहर का गिराल करन लाग रही, रोटी बनानी है। तो भीतर तो सारे में पोचा लगा लिया, रोटी बना ले, मन तो तावड़ी हाथ चला ले। थोड़ी चाय बना के ले आ दे मेरे। हाँ, पी लिए तू, मट्ठे पी लिए, तन मैं बना के दूं, तन शिलाजीत। के का है? चाय बना के दे दे महारानी ने। या बात सै, चाय बना लिए पोचा लगा के, ठीक? मेरे पे ना बने चाय, और मन्ने भी दे दी, मेरा भी सिर दुखा है। तेरे के लिए सब दिन भोग भोग सिर में दर्द भी हो जाए। तो तुम क्यों भोग क्या करो मेरी गैली? काम कौन करेगा? मेरे पे तो हुआ, उसा कर दूं बेबे, चाय घूंट दे तो दे दो। ना तो मन्ने फिर किते और ठिकाना देखना। तोड़ ली के, तेरा दिमाग चाल लिया दिखा है। तो मेरे तो कोन लागे ना बैठ के। पाड़ भी दिया इसमें घाल घाल के इसने तो। हमने सारे काम कर तो इसने तो छोड़ दे, पोछा तो देख कितनी जगह में लगाया इसने। तोड़ दिया। देख, यो तोड़ दिया। तो इसने गेर दे, बैठ के लगा लेगी। पहला में लगाण का था यो महारानी। ये बैठ के नीचे पोछा लगा ले। भूल गई के महारानी? मेरे तो बैठ के कोन लागे, मेरे दुखा कड़। कदे थम रोज आंगण में, ए माँ, मार दिया। ओए अखिले। हाँ भाई। क्या हो गया भाई? घर ने ना संभाल ये, हैं? मैं तो आया हूँ यार ड्यूटी पर यार। मैं तने हफ्ता में। क्या हो गया? एक हफ्ता में ड्यूटी पर था, मैं थोड़े घणी पूछ भी लिया यार, बालक कद करना है? उसका फोन भी आया था मानसी का, मैं तो धन्नू की मैं बताऊ थी वहाँ। बताओ थी वा। माँ ने दुखी रखण ना रे, नू बता कुकर काम चाल लगा। या किसकी ले आंडो को? या तो मांगी तांगी ले आओ, मैं ताल ताल में आया हूँ बे। ये बात होगी भाई, आ जाओ घर ना बैठ के बात करांगे यार। घर में बैठ के बात करा के चाल, मने देख लिया ढंग, सारा घर का उद्दम ठा दिया। ये बात होगी मेरा ना। बात हो, के बात होगी? तेरे तो नुई कोन मेरा, के बात होगी? सारी बात होगी। दिन है। ए माँ मार दिए, ए माँ मार दिए। ए माँ मार दिए। बेटा बाजे मारेगी तेरे भी ये। पोछा मार। ए माँ, ए माँ मर गई है, मेरे पे बैठे उठा कोन जांदा है? Cut, cut. पापा, आ देख, माँ जी ना पिटा है। कौन पिटता है? मम्मी और। देख, मैं कहूँ था ना, चल आगन चल, आज उनकी बात, मैं मना वाला। भाई। ए बेबे। ए भाई, मार दी रे। के कहने लाग रही है? मार दी है तो इनने। थोड़ी घणी शर्म ले से खोदी। भाई, दोनों ने मार दी, मैं उठा कोन जांदा, कर दो। हंसा गया है, देखा भाई। मार दिए। मार दिए। यो के कहने लाग रही है? हैं? मार दी। थोड़ी घणी शर्म ले से खोदी। ओ भाई, तोड़ दी रे मेरे तो कड़ी ने। इनने तो मैं तोड़ूंगा इनने। दोनों की दोनों एक सी हो रही है। ना भाई, ना। अरे, सारी बुद्धि में तोड़ रहा सा। भाई, ना मारो इनका, बस रहने दो। हाँ, इनने पूछ ले, इनने मारे ना इनका। कड़ा ना करो इनका जी ने। करो इनका। अरे माँ से सेवा करनी चाहिए हमने बुढ़ापा में। सारी बता दी मानसी ने। कौन आया था इसका कल भी? पूरा बेटा। मैं तेरे ते नाटी थी ना, तू बात ना बताया कर। वो तो देख, या छोरी भली, हाँ। सारी समझे बालक है। इनके समझ में कोनी आओ भाई। इस दिमाग में गू भरया है, गोबर भरया है। हाँ, छोरी भली, सारी समझे है सब किमे, के बात हो, के नहीं, मेरी मम्मी के कह, के नहीं। इसने मेरे ते बताई थी ना, मेरा आँखां पट्टी बंध रही थी, मन्ने फिर भी विश्वास कोन करया। भाई, मैं नाटी थी, छोरी ते ना बताइए, या फिर बता दे सारी बात। तेरे दिमाग में गोबर भरया था के? हैं? सब किमे माँ का नाम से, 1 मिनट में जेल में गिरा दी, के कर लेगी फिर तू? मुंह भाई, जेल में इनने गिराऊंगा मैं जेल में, तो इसने तो भेजूंगा, आपके गांव चली जागी। मैं दोनों ने कह दें करता, माँ दुखी रखा तो घर में के रह गया? बात देख से। या कोई बात कोनी, मैं या बात से। कह देने। माँ के कह दे? कह देगी, तुमने होले बैग उस दिन की मैं तो राखण लाग रही हूँ थमने। प्याज रोटी दी वा मन्ने खाई, बुहारी पोछा करया मन्ने कर दिया, गोबर मेरे पे गिरवायो। अरे थोड़ी घणी शर्म करनी चाहिए, माँ से। इनने मेरे जी ने बना राखी से। माँ तो ना अनाथ आश्रम में छोड़ा, मैं दोनों ना, मैं अनाथ आश्रम में रह लूंगी। तन्ने क्यों छोड़ा? मैं इन दोनों छोड़ के आऊंगा। छोरे ने गोदी में ले तो उसने खोस ले, छोरी ने धोरे कोन लागण देंदे भाई, इसी जिंदगी तो अच्छा मैं अनाथ आश्रम में चल जाऊंगी। ये दोनों जाएंगी, माँ इस घर तै, तै कौन जा घर तै, ये दोनों जाएंगी। बहू घर तक कौन जा? ब्याह करके मैं, ब्याह करके नहीं ले आया, सेवा करेंगी माँ की। घर में अच्छी लग जा करे बहू। मैं इनके भैया तो फोन करूँ हूँ, ले जाएगी अपनी आने। अरे माँ तो भगवान का रूप हो, इब भी माफी मांग लियो, पायां पड़ जाओ माँ के। भाई, कोई माफी कोनी इनकी। के? कोई बात ना। चल जिए। ना भाई, कोई बात कोनी, बालक से समझ आ जाएगी। मैं तो रखूं कोनी। ना, नू कोनी करया कर, अपना घर कोनी उजाड़्या करे। बालक से समझ जाएगी। कौन सा बस जाए हो? समझ जाएगी, कोई बात कोनी, मेरी गल करे, आगे तो ना करेगी, आगे करेगी तो भाई माफी। हम ही तो, म्हारी तो आँखां पट्टी बंध रही थी। नू करया करेगी ये तो फिर तमी ना। कोई बात ना, बस चुप हो जाओ, तुम शांति कर लो घर में, लड़ाई ना करो। ये कह है ना, तो अच्छी तरह रख लेगी ये, और ना रखे तो भाई मेरे में दो रोटी पो के खा लो।